جہل کو کیا پتا تھا یار وہ مصطفیٰ ہے جس کا ذکر زمین کی پستی کر رہی ہے. ابو جہل کو کیا پتا تھا یہ وہ مصطفیٰ ہے جس کا ذکر آسمان کی بلندی کر رہی ہے. ابو جہل کو کیا پتا تھا جس کا ذکر زمین کے ذرے کر رہے ہیں, درخت کے پتے کر رہے ہیں, شجر و حجر کر رہے ہیں, پتھر کر رہے ہیں, یار اپنا کر رہے ہیں, غیر کر رہے ہیں. ارے ابو جہل کو کیا پتا تھا جس کا ذکر یہ وہ نبی ہے جانور بھی کر رہے ہیں, چرند و پرند کر رہے ہیں, سمندر کی مچھلیاں کر رہی ہے, سوراخ کی چٹیاں کر رہی ہے. اور صاحب ہم تو مقدر والے ہیں, ہر شادی سے پہلے ہم کسی اور کا ذکر نہیں کرتے ہیں, اس کا ذکر کرتے ہیں جس کا ذکر زمین کے اندر ہے, آسمانوں کے اوپر ہے, سدرۃ المنتہا پہ ہے, جنت کے باغوں میں ہے, باغوں کے درخت کے پتے پتے پر ہے. مصطفیٰ کا ذکر حوروں کے سینے پر ہے, حوروں کی پیشانی پہ ہے. یہ وہ مصطفیٰ ہے کہ صاحب ابو جہل کو کیا پتا تھا اس کا ذکر کہاں کہاں ہے, آواز آتی ہے یار یہ تو دنیاوی چیزیں ہیں, ان کا ذکر تو اللہ کے فرشتے کیا کرتے ہیں, خود رب تعالیٰ کرتا ہے. تب ابو جہل کے بھیجے میں بات گھسی ہے, کہا یہ وہ ہے کہ ملائک ان کے در پہ باری باری نعت پڑھتے ہیں, سکندر بن کے طیبہ میں بھکاری نعت پڑھتے ہیں, اور خدا نے وہ حسن دیا ہے میرے سرکار کو کہ نظر پڑتے ہی پتھر کے پجاری نعت پڑھتے ہیں. یہ وہ مصطفیٰ ہوئے تھے نا. مکے میں بہت سارے لوگ تعریف کر رہے تھے. ایک حسین پیدا ہوا ہے, عبداللہ کا لخت جگر مکے کی زمین پہ پیدا ہوا ہے. لوگ تعریف کر رہے تھے, اپنا ہو یا غیر ہو, اپنا ہو یا کوئی ہو, سب کوئی مصطفیٰ کی تعریف کر رہا تھا. ایک حسین پیدا ہوا ہے, ایک سچا پیدا ہوا ہے, ایک عادل پیدا ہوا ہے جو لوگوں کے ساتھ انصاف کرتا ہے, لوگوں کے ساتھ محبت کرتا ہے, جوانوں کے ساتھ پیار کرتا ہے, بچوں پہ شفقت کرتا ہے, بزرگوں کے ساتھ عنایت کرتا ہے. وہ ایک عاشق پیدا ہوا ہے, عبداللہ کا لخت جگر ہے, نام محمد ہے. پوری دنیا تعریف کر رہی تھی. مکے میں وہ حسین پیدا ہوا ہے, لیکن جیسے ہی اللہ نے آرڈر دیا محبوب اب تیری عمر 40 سال کی ہو گئی ہے, اب اپنے نبوت کا تو اظہار کر دو, اب زمانے والے کو بتا دو. اس وقت میرے آقا نہیں بتائے تھے کہ میں کیا ہوں اور میں کیوں آیا ہوں, کوئی نہیں جانتا تھا مصطفیٰ کیوں آئے ہیں اور کیا ہیں. لیکن جیسے اللہ کا وحی نازل ہوا, محبوب اب وقت آ گیا ہے, اپنے آپ کو بتا دو کہ تم کون ہو. مصطفیٰ آئے تھے, لوگوں کو دکھاتے رہے, اپنا جلوہ دکھاتے رہے, سچائی پیش کرتے رہے, عدالت پیش کرتے رہے, بچوں کے ساتھ پیار کرتے رہے, بزرگوں کے ساتھ محبت کرتے رہے, جوانوں کے ساتھ گلے لگاتے رہے. ارے اپنا تو دور کی بات ہے, غیروں کو سینے سے لگاتے رہے. لیکن لوگ صرف تعریف کر رہے تھے. ایک شخص پیدا ہوا ہے, اس کے باپ کا نام عبداللہ ہے, اس کے دادا کا نام عبدالمطلب ہے, اس کا نام محمد ہے. وہ پیدا ہوا ہے, سنا ہے بڑا ایماندار ہے, بڑا دیانتدار ہے, بڑا محبت کرنے والا ہے, بڑا اخلاص مند ہے. لیکن مصطفیٰ نے 40 سال کے بعد جیسے ہی نبوت کا اعلان کیا ہے, وہ فران کی چوٹی سے کھڑے ہو کر مصطفیٰ نے کہا تھا, لوگوں جانتے ہو مجھے اللہ نے کیوں بھیجا ہے, میں تمہارے درمیان نبی بن کر کے آیا ہوں, اللہ نے اپنا محبوب بنایا ہے. مصطفیٰ نے ابھی چاند کو ٹکڑا نہیں کیا تھا, ابھی سورج کو پلٹایا نہیں تھا, ابھی درختوں کو چلایا نہیں تھا, ابھی زمین کے اندر سے پانی نہیں نکالا تھا, ابھی لوگوں کو مسلمان نہیں بنایا تھا. مصطفیٰ نے فران کی چوٹی سے اعلان کر رہا ہے, لوگوں جانتے ہو میں محمد ہوں, اللہ کے رسول ہوں, تیرے درمیان اس لیے آیا ہوں تاکہ تمہیں اچھا راستہ دکھائے, تمہیں اچھا راستہ دکھائے. اتنا سنا مکے کے لوگوں نے دشمن بننا شروع ہو گئے. اب لوگ مصطفیٰ کو گالیاں دینے لگے, اب لوگ مصطفیٰ کو برا بھلا کہنے لگے. کہا لوگوں نے دیکھو ہم لوگ اس کی عزت کر رہے تھے, آج یہ نبوت کا دعویٰ کر رہا ہے, آج اعلان کر رہا ہے میں نبی ہوں, میں نبی ہوں, بعد ہوں. اس کے بعد نبوت کے اعلان کے بعد لوگوں نے چیلنج کیا, مصطفیٰ نے اپنا پاور دکھایا. کہا دیکھ اگر نبی کی پاور دیکھنا چاہتا ہے, چاند کو انگلی کے اشارے سے توڑا ہے. کہا لوگوں دیکھو اگر مصطفیٰ کی پاور دیکھنا چاہتے ہو, میدان صحابہ میں علی کی نماز قضا ہوئی ہے, سورج کو واپس بلا کر کے دکھایا ہے. کہا لوگوں اب تو مان جاؤ, لیکن دنیا ماننے کے لیے تیار نہیں ہوئی. مصطفیٰ نے کہا تھا لوگوں اگر نبی کو ماننا چاہتے ہو آؤ. مصطفیٰ نے زمین پہ انگلی رکھا تھا, زمین کو پانی دینا پڑ گیا تھا. مصطفیٰ نے کہا تھا آج بھی تو مجھے نبی مان جاؤ, کسی نے نہیں مانا تھا. سب سے بڑا دشمن کافر, سب سے بڑا دشمنوں کا لیڈر ابو جہل نے مٹھی میں پتھر لے کر کے آیا. کہا میں اس وقت نبی مانوں گا جب تو بتا دے گا میری مٹھی میں کیا ہے. مصطفیٰ نے مسکرایا, کہا یہ ادنا سی بات مصطفیٰ سے سوال کر رہا ہے, تو نہیں جانتا ہے میں آدم سے بھی اعلیٰ ہوں, عیسیٰ سے بھی اعلیٰ ہوں, زکریا سے بھی اعلیٰ ہوں, حضرت موسیٰ سے بھی اعلیٰ ہوں. ارے اسے کیا پتا تھا, سب نبی آئے تھے,
थे जो चंद मौजज़ा लेकर के आए थे, लेकिन मुस्तफा सर से पांव तक मौजज़ा लेकर के आए थे। सर से पांव तक अल्लाह ने मौजज़ा बना करके भेजा था। बरेली के अहमद रजा खान, हम सुन्नियों की जान, बरेली के पठान की नजर पड़ी है। कहा जब इस शान पे नजर पड़ी, कहा आदम अपनी जगह आला है, ईसा अपनी जगह आला है, जकरिया अपनी जगह आला है, मूसा अपनी जगह आला है। अरे जो मुस्तफा शादी करने का तरीका हमें दे रहा है, बैठने का तरीका हमें दे रहा है, चलने का तरीका हमें दे रहा है, सोने का तरीका हमें दे रहा है। बरेली के अहमद रजा खान ने इश्क में कहा था तमाम नबियों का मकाम अपनी जगह है, लेकिन मेरा नबी वो है कि सबसे आला वो आला, हमारा नबी सबसे बाला वो बाला, हमारा नबी गमज़दों को रजा मुजदा दीदिए की है, बेकसों का सहारा हमारा नबी। मुस्तफा ने फरमाया था लोगों मैं नबी हूं, अब तो मान जाओ, जज़ाकल्लाह, अब तो मान जाओ कि मैं नबी हूं। लेकिन लोग मानने के लिए तैयार नहीं हुए। सबसे बड़ा दुश्मन आया था, मुट्ठी में पत्थर लेकर के आया था, मुट्ठी में पत्थर लेकर के आया था। बड़ी खुशी की बात है ना, वो मुट्ठी में जब कंकर लेकर आया, कहा मुस्तफा अगर इसे आप बता देंगे ना कि मेरे मुट्ठी में क्या है तो मैं कलमा पढ़ने के लिए तैयार हूं, मैं मुसलमान बनने के लिए तैयार हूं, आपको नबी मानने के लिए तैयार हूं। और कौन था? हुजूर के खानदान का, हुजूर का चचा था अबू जहल यार। लेकिन आज उनके चचाओं में नाम नहीं आता है, दुश्मनों के बड़े लीडरों में नाम आता है। तो गोया मुस्तफा ने फरमाया था जो महबूब का नहीं होगा वो खुदा का भी नहीं हो सकता है। कहा अब बता दे मेरे मुट्ठी में क्या है। मुस्तफा ने फरमाया था बस इतनी अदना सी बात, मैं तेज बोल रहा हूं इसलिए कि कम वक्त है, इंशाल्लाह मैं वक्त मुकर्रर पे समेटने की कोशिश करूंगा। कहा इतनी अदना सी बात पूछने आया है अबू जहल। मुस्तफा ने मुस्कुराया, कहा ये बता जो तेरी मुट्ठी में है ये मैं बताऊं कि तेरी मुट्ठी में क्या है, कि वही बता दे जो तेरी मुट्ठी में है कि मैं क्या हूं। कहा मुस्तफा ने ये बताओ मैं बता दूं तुम्हारी मुट्ठी में क्या है, या तुम मुट्ठी में जो लिए हो उसी से बुलवा दे कि तुम क्या हो। अबू जहल मुस्कुराया, कहा ये तो और मुश्किल है आपके लिए। कहा ऐसा कीजिए आप इसी से बुलवा दीजिए कि मेरी मुट्ठी में क्या है। मुस्तफा ने इशारा किया, कहा बोल बोल मेरे दुश्मन अबू जहल की मुट्ठी में क्या है। उसके मुट्ठी से आवाज आती है अस्सलातो अस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। कहा अबू जहल अब तो मान जा मैं नबी हूं। फिर अबू जहल ने भी नहीं माना, कहा नहीं तू तो जादूगर मालूम हो रहा है, तू तो पावर वाला मालूम हो रहा है, लेकिन नबी मानने के लिए तैयार नहीं हुआ। अबू जहल को क्या पता था यार वो मुस्तफा है जिसका जिक्र जमीन की बस्ती कर रही है। अबू जहल को क्या पता था ये वो मुस्तफा है जिसका जिक्र आसमान की बुलंदी कर रही है। अबू जहल को क्या पता था जिसका जिक्र जमीन के जर्रे कर रहे हैं, दरख्त के पत्ते कर रहे हैं, शजरो हजर कर रहे हैं, पत्थर कर रहे हैं, यार अपना कर रहे हैं, गैर कर रहे हैं। अरे अबू जहल को क्या पता था जिसका जिक्र ये वो नबी है जानवर भी कर रहे हैं, चरिंदो परिंद कर रहे हैं, समंदर की मछलियां कर रही है, सुराख की चिड़ियां कर रही है। और साहिब हम तो मुकद्दर वाले हैं, हर शादी से पहले हम किसी और का जिक्र नहीं करते हैं, उसका जिक्र करते हैं जिसका जिक्र जमीन के अंदर है, आसमानों के ऊपर है, सिदरतुल मुंतहा पे है, जन्नत के बागों में है, बागों के दरख्त के पत्ते पत्ते पर है। मुस्तफा का जिक्र हूरों के सीने पर है, हूरों की पेशानी पे है। ये वो मुस्तफा है कि साहिब अबू जहल को क्या पता था इसका जिक्र कहां कहां है, आवाज आती है यार ये तो दुनियावी चीजें हैं, उनका जिक्र तो अल्लाह के फरिश्ते किया करते हैं, खुद रब ताला करता है। तब अबू जहल के भेजे में बात हुसी है, कहा ये वो है कि मलायक इनके दर पे बारी बारी नात पढ़ते हैं, सिकंदर बन के तैबा में भिखारी नात पढ़ते हैं, और खुदा ने वो हुस्न दिया है मेरे सरकार को कि नजर पड़ते ही पत्थर के पुजारी नात पढ़ते हैं। ये वो मुस्तफा है जिसका जिक्र हम और आप कर रहे हैं और शादी से पहले कर रहे हैं। फिर भी लोगों ने नबी नहीं माना। इतना मौजज़ा देखने के बाद कोई मानने तैयार नहीं, लोग बुरा भला कहते रहे। कहा देखो जिसका हम लोग रिस्पेक्ट करते थे आज वो नबूवत का दावा कर बैठा है, आज ये नबी होने का ऐलान कर रहा है। लोगों ने बुराइयां शुरू की है। मुस्तफा अब जब बुराई करने लगे ना, लोग मीटिंग करने लगे, मक्के के काफिर मीटिंग करने लगे, ये मोहम्मद जिधर से गुजरता है ना उसे मार डाला जाए, किसी तरीके से उसे खत्म कर दिया जाए। अब लोग जब मुस्तफा मक्के की गलियों से गुजरते थे ना तो कहीं लोगों ने कांटे बिछा करके रखा था। यार किसके लिए मुस्तफा के पास पावर इतनी थी ना कि अगर एक मर्तबा इशारा करते ना काफिरों को चकनाचूर कर देते। लेकिन लोगों ने कहा था, फातिमा ने भी एक मर्तबा कहा था, फातिमा हुजूर की बेटी, कहा या रसूलल्लाह अगर आपका कुरान सच्चा है, आपका मजहब सच्चा है, आप सच्चे हैं, तो फिर अल्लाह ने आपको पावर दिया ही है, इशारा क्यों नहीं कर देते कि तमाम जालिम खत्म हो जाए।
मुस्तफ़ा ने फातिमा के मुंह पे हाथ रख के कहा था, नहीं बेटी जानती हो मैं जब तबलीग के लिए निकलता हूँ मैं अपनी उम्मतियों का ख्याल करता हूँ, इन्हीं लोग में से होंगे ना, इन्हीं काफिरों में से होगा कोई आशिक अबू बकर की तरह बनेगा, कोई उमर बनेगा, कोई उस्मान बनेगा, कोई अली बनेगा, कोई उस्मान बनेगा, कोई गौस बनेगा, कोई अब्दाल बनेगा। मुस्तफ़ा ने फरमाया था इन्हीं में से होगा जो मेरा कलमा पढ़ेगा, इन्हीं में से होगा जो खुदा को भी मानेगा, मुस्तफ़ा को भी मानेगा। बेटी ने कहा था या रसूलल्लाह, मेरे अब्बा जान, जब जब आप मक्के की गलियों में निकलते हैं, आप कुरान पढ़ते हैं, आपका कुरान सच्चा है, तो लोग आपके कदमों में कांटे क्यों बिछाते हैं, लोग आपको पत्थर क्यों मारते हैं, लोग आपको गालियां क्यों देते हैं? या रसूलल्लाह, ऐ मेरे अब्बा जान, अगर आपका कुरान सच्चा है, आपका दीन सच्चा है, आपका मजहब सच्चा है, आप सच्चे हैं, तो फिर मुझे रब से शिकायत करनी है कि अल्लाह, जब तेरा कुरान सच्चा, तेरा दिया हुआ इस्लाम सच्चा, जब तेरा नबी सच्चा है, तो फिर लोगों ने मेरे बाप पे पत्थर क्यों मारते हैं, लोगों रास्ते में कांटे क्यों बिछाते हैं? मैं रब से शिकायत करूंगी। उस वक्त मुस्तफा ने अपनी प्यारी लाडली बेटी के मुंह पे हाथ रख के कहा था, मेरी बेटी फातिमा, तुम काफिरों के लिए ना बद्दुआ ना कर देना, इसलिए कि इन लोगों ने पत्थर मारकर दुनिया खरीदी है और मुस्तफा ने पत्थर की चोट खाकर जन्नत खरीद डाली है। हाँ, मुस्तफा बता रहे हैं कि जो यहाँ सब्र कर लेता है उसके लिए वहां जन्नत में मकाम मिलता है। कहा बेटी बद्दुआ ना कर देना, इन लोगों ने पत्थर मारकर दुनिया खरीदने की कोशिश कर रहे हैं, तेरा बाप मोहम्मद पत्थर खाकर जन्नत खरीद